छा सोचमी असांखे कुछ समझ नथो अचे। मासिद जो दोस्त हुयो वीचारो सदमो लॻो अथसि शायदि तॾहिं थो करे। तूं हाली वञ, असां अॻे परेशान आहियूं। ॿुधो अरबा वारा पाण ॾे अञा पैसा न आहिनि मोकिलिया, हफ़्तो थी वियो आहे। कॉल करनि छा चवनि था। इजाज़ अञे तुंहिंजा पैसा कोन पहुता, छो छाजे लाइ? छाजा पैसा? कहिड़ा पैसा? 100 रुपया असांजो मारियो आहे, वरी पैसा बि असांजो। असां हसन ऐं बासित खे जे ॿुधायो न त वासित जो एक्सीडेंट न आहे थियो, तव्हां ई क़तल कयो आहे, त पोइ तव्हांखे न छॾींदा। इहा ई भोला तव्हांजी। वासित जो खून तव्हां ई करायो असांजे हथों। तव्हां ई ख़ुशि न थियो, ॾिसी रहंदासीं तव्हांखे। ॻाल्हियूं थियूं, छा था चवनि? अरबा वारा चवनि था छाजा पैसा आहिनि तव्हांजा, पाण सां धोखो करे विया आहिनि। इन्हनि खे धोखो महांगो पवंदो, महांगो। अदा ॿुधो आहे इजाज़ वारनि हिक ॿिए ते हमिलो कयो आहे। अलाह से राम करे, पर अहिड़ो को जाली नुक़सान न आहे थियो। अलाह राम कंदो अदा, पर सौटरनि अॼु ताईं पाण खे ॿुधायो न आहे त मुदू वारनि असां ते हमिलो कयो। वधीक उन्हनि जी मर्ज़ी। या छा आहे गूंगे के रोज़ रोज़ ईंदो आहे? हलो त ॾिसूं। सीधा जा असांजे भाउ जा कातल आहिनि। मुदू तव्हां असां सां घणी कई आहे, असां पंहिंजे भाउ जो पलांग वठी रहंदासीं। इजाज़त चङो थियो जो हिते मिली वए, मां त तोखे आसमान ते पियो ॻोल्हियां। हा असां ई तव्हांजे भाउ खे मारियो आहे, पर इहो कमु इजाज़ अरबाब करायो आहे। इजाज़त अरबाब असांजे भाउ वासित जो क़तल करायो आहे। उहे त असांजा सौट आहिनि। हा उहे तव्हांजा सौट आहिनि, तॾहिं उन्हनि क़तल करायो आहे तव्हांजी मिल्कियत हासिल करण लाइ। वादे खां पोइ असां पंहिंजे होटलनि खे वॾो सम्झंदा हुआसीं, असांखे त यकीन बि नथो अचे। हा असन
इहो सच आहे सच। अरबाब आहे इजाज़ जो कमु आहे इहो, असां सां बि धोखो करे वञे। इजाज़ अॼु तोखे छॾियां थो, पंहिंजे मुदूअ खे ॿुधाए तव्हांखे बि असांजो हिकिड़ो कमु करणो पवंदो। ठीकु आहे। दा हाणे पाण खे होशियारी सां रहणो पवंदो। असां न बास खे ख़बर पइजी वई आहे, मुदू वारनि सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे, वास्ते जो कोन पाण करायो। अरे बाबा ख़बर आहे न, असां ॿाहनि में चूड़ियूं न हिन पायूं जो ईअं असांखे मारे वेंदा। छा दा पाण ख़ामोश थी वेंदासीं, वासिद पंहिंजो भाउ न हुयो। बसि जहिड़ा पंहिंजा मुदू वारा दुश्मन तहिड़ा इजाज़ ऐं अरबाब वारा, पाण इन्हनि खे ख़तमु कंदासीं पर अकुल सां। दा इहो कीअं वरी? कर फोन मुदूअ ॾे, मां पाण थो ॻाल्हायांसि। मां दा हाणे ई कयां थो। हलो मुदू, अधे हसन सां ॻाल्हि कर। मुदू तव्हां असांजो भाउ मारियो आहे, हाणे तव्हांखे एजाज़ ऐं अरबाब खे क़तल करणो पवंदो, न त असीं तव्हांखे कोन छॾींदासीं, छो त तव्हां असांजो भाउ मारियो आहे। भाउ डील असांखे मंज़ूर आहे। असीं तव्हांखे ॿुधाईंदासीं ऐं उन्हनि खे कीअं मारणो आहे ऐं किथे मारणो आहे। ठीकु आहे। ॿुधो ईअं न पाण खे फासाइनि। न सजाद, इन्हनि जी इहा ई सोच आहे त भाऊ जो प्लान करायूं। हू वीचारा काथे हथियार खणण जहिड़ा आहिनि। अॼु मौसम तमामु सुठी आहे, दिलि त चवे शिकार थी वञे। हा अरबाब, शिकार बि थी वञे ऐं सुनहरी शाम में महफ़िल बि थी वञे। हल त हलूं नज़ीर वटि, मन राग ॿुधी को दिलि खे करार अची वञे। ठीकु आहे, पोइ हलूं। एजाज़ अरबाब तव्हांजो कीअं चढ़ियो आहे? हा नज़ीर, अॼु दिलि हुयो त तव्हां को सुठो गानो ॿुधाए त वाह वाह थी वञे, दिलि खे करार अची वञे। तव्हांखे ॿुधायां त पोइ जहिड़ो मुंहिंजो हाल आहे। इजाज़ ऐं अरबाब नज़ीर खां महफ़िल कराइनि था, पाण छो न ॿुधो ऐं सिजाद खे ॿुधायूं। हा बसि अॼु कुझु न कुझु करिणो आहे। हू पाण खे खान था छॾाइनि, हुननि खे अॼु मिटीअ में मिलाइणो आहे, मिटीअ में। अवेड़ा पखियाड़ा उडाना हलिया छॾे साथ पंहिंजो सियाणा हलिया। अवेड़ा पखियाड़ा उडाना हलिया छॾे साथ पंहिंजो सियाणा हलिया। मिठू तन जुगायूं उथंदा हुआ, मिठू तन जुगायूं उथंदा हुआ। सेही गयूं पर घुमाना हलिया छॾे साथ पंहिंजो सियाणा हलिया। अवेड़ा पखियाड़ा उडाना हलिया छॾे साथ पंहिंजो सियाणा हलिया। ॿुधो हसन ऐं बासत जी फोन आई आहे। सजाद, ख्याल कजां, हसन ऐं बासत कार या नांग कई, कम निकत खां पोइ तंगींदई। इजाज़ हा हसन, तव्हांजा ऐं असांजा दुश्मन अॼु
महफ़िल पिया कराइनि नज़ीर खां। वरी अहिड़ो मौक़ो न मिलंदव। हसन तो अरबाब ऐं एजाज जी आख़िरी शाम ताईं, आख़िरी शाम। अमदा सफ़ा कचड़ी ते थी वियो। हलो थियो। चवंदा आहिनि न और सोनार अची हिकु लोहार जी। इहो वरी अदा कीअं? अरबाब ऐं एजाज पंहिंजा सौट आहिनि। मुद्दू ऐं सिजाद उन्हनि खे मारींदा ऐं पाण वरी मुद्दू ऐं सिजाद खे मारे पंहिंजे भाउ वासिद जो पलांद वठंदासीं। जेकॾहिं वासिद जो पलांद न वरितोसीं त ज़माने वारा पाण खे बुज़दिल छॾींदा। बुज़दिल। अपनी यादगारियों हुजूरन के हरदम, अपनी यादगारियों हुजूरन के हरदम। रोई रख खुदा से, रोई रख खुदा से, निमाना हजारा छड़ साथ पंहिंजो सियारा हजारा। खबरदार को गाली न वञे, जो मेरे और हलंदो वो मरंदो। सिजाद तव्हांखे हिते कीअं खुटी खणी आई आहे असां वटि? इजाज़ हिते खुटी असांखे न आहे खणी आई, तव्हांजी मौत जी मौत। दू मौत तव्हांजी थी असांखे नज़र अचे, असांजी न। हसन असां तव्हां दुश्मन ॿिन्हिनि खे ख़तम करे आया आहियूं। तमामु सुठो कमु कयई मुदू, तमामु सुठो। हसन असां सां एतिरो धोखो। मुद्दू धोखो न, असां पंहिंजे भाउ जो पलांद कयो आहे, पलांद। सिजाद पलांद पुराणा न आहिनि थींदा।